अरे बेटा। हाँ माँ। अरे इतना क्यों ले आया? एक भैंस है और काट देंगे तो काली हो जाएगी सारी। माँ, शाम नै मैं खेत में ना जाऊँ, जै म्हारे लियाए बरोटी। अर थमनै बेरा ए है, मधु तै बोझ भार का काम होवै कोनी। हाँ, उसनै तो राणी बणा के बिठा ले तू, शीशा में झुलवा लिए, उसनै क्यां नै काम की कहवै, पांच चार आख जो सीख रही सै, काम करण तै हमेशा। माँ, उनके घरकां नै कदे खेत का काम ना करवाया, वा तो पढ़ी है सारी हाण। अर वो भी नौकरी लाग जाती, थम तो उसनै नौकरी करने ना देते फेर। हाँ, नौकरी लाग जांदी, उसनै बणा दे अफसरणी, अर फेर गाम के बेरा के कहवेंगे, अक बहू की कमाई खावै सै, आप घरां बैठ्या सै। मन्नै न्यू बता, उसनै नौकरी लगावै, इतरै तू क्यों नी लाग ज्या नी? ठाली बैठ्या हांडै बरोटी ढोंदा। गाम का काम है कहणा, कही जागा गाम तो। अर रही पढ़ाई की बात माँ, सबका एक सा दिमाग ना रह, उसमें ठीक सै दिमाग फालतू है, पढ़ाई में दिलचस्पी है। ओ हो हो, उसका पढ़ोड़ी का तो घणा डेढ़ा दिमाग ना चालै सै, काम में ना चालै। माँ, पढ़ी लिखी है जब भी घर का सारा काम करै है। आज थमनै या बेशक अच्छी ना लागती हो, पर पढ़ी लिखी होण का फायदा भी सै। के फायदा सै पढ़ी लिखी होण का? टेम देख्या सै, इब तो चाय घूंट ना बणाई सै। पहले नहाए बिना रसोई में कोनी बड़ै, अर नहावै इतनै दोफारा दिन हो ज्या। गोबर बारी करै नै इतनै अच्छी लागै, मन्नै जिब्बे फायदा सै। माँ, या तो बढ़िया ही बात है, साफ सफाई ती रहै। अर कोई बाहर का आदमी आवैगा, वो देखैगा घर में आके, तो न्यू ही कहैगा ना भाई, साफ सफाई राखै बहू घर में। हाँ, राखै साफ सफाई। लोग देखणिये न्यू ना कहवेंगे के, अक बरोटी पड़ी इसकी सानी ना काटी, देखी आंगण में बारी ना काढ़ी, अर इब लग चा ना बणाई। साफ सफाई, जो बड़ी लोग कह दे। माँ, तू तो लागी मेरे गैल घुलणे। न्यू कोनी खेत म्हां तै आया है, किमे और कर ले भाई काम धाम। साफ सफाई मन्नै तो लागै न्यू होगी। सासू नै को सुसरा अर घर लागै सुथरा। हमनै दे द्यो जहर की गोली अर उसनै बिठा ले चुंडा पे। काम की तो कोनी कहवै उसनै। मन्नै कहाँ की चुंडे बैठा ली माँ, दां मैं तो काम करण लाग री घर का, अर दां मैं थारी सेवा पाणी करण लाग री। हाँ, खूब नै सेवा करै है, इसी इसी सेवा करे जाएंगे ना तो गाम में अखबार छप जाएंगे। माँ। अरे के रोळा कर रहे सो? किमे ना बाबू। रोळा के, आज नया सै, रोज का काम सै। चा की घूंट ताई मिली कोनी, रोळा ही करां और के, आड़ै फूल बरसाऊं। अरे छोरे, अरे बहू क्यों ल्याई जा है घर में? अक बूढ़े बुढ़िया नै टाइम पे चा पाणी मिल जा, रोटी पाणी मिल जा। मैं तड़के लिकड़्या था, गाम में हांड आया सारे में, अर घर में एक कप चा नहीं। तो बाप तड़के गया था, किसे कै चा ना प्याई, बहू की बाट क्यों देखे सै तू? अरे मैं बाहर गाम में चा पींदा हांडू हूँ? यो रे। न्यू सोची थी तड़के लिकड़ जांगा भाई, इतनै उठ लेंगे, चा पाणी दे देंगे। तो बाबू ही बणा देगी, मैं भी खेत म्हां तै आया हूँ बरोटी। आई बणा देगी, कद बणा देगी? जा, चा बणवा। कहूँ सूं बाबू। कहूँ सूं बाबू। इसा यो छोरा हो गया वो बहू की गैल। माथा खराब हो गया मेरा तड़का ही पहला। मन्नै तो इसी आदत सै उठ के चा पीण की। अर इब उटकी पड़ रही सै सब क्यां की। कोई बात ना, इब बणा लेगा। हाँ, बणा लेगा, वा तो ना बणावै। वो बणाओ चाहे वा बणाओ, हमनै चा चाहिए। न्यू नहीं चाहिए चा, वा के बता गुमड़े कै घस के लगावांगे उसनै। मधु। हाँ। बणा दी के चा? चा भी बणा दी, रोटी भी बणा दी, झाड़ू पोछा भी कर दिया, नहा धो भी ली। अच्छा, तन्नै तो सारा ही काम कर लिया। माँ बाबू तो खामखा भड़क रहे तेरे ऊपर। तू न्यू करया कर, पहले माँ बाबू नै चा दे दिया कर। जी, मैं तो न्यू सोचूं थी, आप खेत में तै आओगे, पहला रोटी बणा द्यूं अर फेर माँ बाबू नै चा दे द्यूं, अर बाबू तो इब लग आए भी ना है। अरे आ लिया बाबू। चलो, ले आऊं। लिया फिर। देख ले, कितनी बार होगी भीतर बड़े नै। माँ, थम तो खामखा भड़क रही हो उसके ऊपर। सारा काम कर रखा है उसनै, चा भी बणा रखी है, रोटी बणा रखी है। फिर चा बणा रखी है तो के मंत्र पढ़ के देवेगी? लो माँ। इब देख, यो छोरा आ गया जिब के सूधी बणै सै। ना माँ, मैं तो बाबू की बाट देखूं थी, बाहर जा रहे थे ना, मखा ले आए पीछे दोनों नै साथ में दे दूंगी। अरे बहू, जब तू टाइम पे चा पाणी दे दे, तो मैं बाहर क्यां नै जां? मैं तो न्यू जाऊं कि ले इतनै बाहर धक्के खा के आऊंगा, इतनै घर में आए पाछे चा पाणी मिल जाएगी, पर फेर भी ना मिलती हमनै तो। बाबू, घर का सारा काम करूँ हूँ, वार तो होए जा है, फेर आप पहला बता देंदे, मैं तो पहला बणा के दे देंदी चा। अच्छा, इब तेरे तै पूछ के चा पीवांगे, तेरे तै पूछ के रोटी खावांगे, तेरे तै पूछ के बाहर भीतर जावांगे, तन्नै आप तै ना दिखै? पढ़ी लिखी तू, दो अक्षर के सीख लिए, हमनै मोल लेण हो रही सै। बड्डा बूढ़ा का कोई ख्याल सै के नहीं? आप तै तो दिखै कोनी। अक ये बूढ़ा बूढ़ी बैठे नै चा का अक रोटियां का किमे पूछ लियो। माँ, बणा तो दी टेम पै चा पाणी। घणी सपोर्ट लेण की जरूरत कोनी। हम भी आए थे इस घर में, हम तो सांस ना पाड़्या करदे। अर इसके एक हाथ की जबान सै, चपर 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 चपर। ये सीखे इसने कॉलेजां में। एक बात समझ में नहीं आमती रोशनी, हम ही बहू नै जब कहां सां, जब बीच में तुड़ा के पड़ै सै। अरे मैं समझ गया, तू पढ़्या लिख्या कोन्या ना, तू ही बहू की दाब में रहे सै, जब बीच में तुड़ा तुड़ा पड़ै, हम कुछ नहीं कह द्यां इन्नै। बाबू, मैं तो किसे नै दाब में ना राखदी। घणा ज्ञान बांटण की जरूरत कोनी, ये चा की घूंट घेटी तळै उतर लेण देगी। दाब में भी ना राखती या बहू, और बोलण भी नहीं देती। हैं? छोरे, संभल जा, ना सारी जिंदगी नरक हो जाएगी तेरी। इसनै के समझावै सै? इसा समझे तो न्यू कह, पढ़ ले रे, पढ़ ले रे, अपणे पैरां पै खड़्या हो जा रे। इब हांडै गट्टे भिड़ांदा, या पढ़ी लिखी सै, अपणी धौंस दिखावै सै। भीतर पी ले चा की घूंट, अक म्हारली काढैगा। मन्नै को शरबत पीणा ना, थम पियो चा। पहले दिमाग खराब कर दिया। देख ले, किसा डिठोरा करै सै। आंखें बदल गी छोरे की, बहू आए पाछै। यो छोरे की तो समझ में ना आ रही। मैं तो कई बार न्यू सोचूं हूँ कि मैं इसका बाप सूं कि यो म्हारा बाप हो गया। यो ही अपणा बाप हो रह्या सै। हो गया भाई। तड़कै चा की घूंट पी के चल्या जाया कर, किते ज्यादा तास तू स्याणा है। मेरे पै ना हांड्या जा गेल गेल, अर तेरी शर्म तो बळा देगी ना, मन्नै के बेरा या। अरे कद कहूँ तेरे तै तू मेरी गेल गेल हांडे। ठीक सै, जिसा टाइम कटे उसा काट ले। मन्नै और कामां तै फुर्सत कोनी, तेरी गेल गेल हांडण नै टेम कड़ै सै। बळदी ए पी गया। अरे, के हो गया? क्यूकर मुंह लटकाई बैठी सै? किमे ना। माँ बाबू की बातां नै घणी दिल पै ना लिया कर, मन्नै सारा बेरा है, तू उनकी बातां नै लेके बैठी है ना। ना, मन्नै नू बताओ, मन्नै आप कदे दाब में राखे हो? ना। अर मन्नै नू भी बेरा है, आप घणे पढ़े लिखे ना रहे, फिर भी मन्नै कदे रोब दिखाया अपणी पढ़ाई का? अरे, को तन्नै दाब में राख्या ना, को तन्नै पढ़ाई का रोब दिखाया ना। मन्नै तेरे तै आज तक किमे कही ए ना है। माँ बाबू कह दी, सुण लिया कर उनकी। अरे, एक बात और, आगे तै आगे मैं सारा घर का काम करण लाग रही, फिर भी माँ क्यां तै सुणावै मन्नै? अरे, सासू बहुआं की तो नू ही चाल्या करै। अर तू पढ़ी लिखी, तन्नै सब बातां का बेरा है। तू मेरी बात सुण, तू पहले माँ बाबू का काम कर दिया कर, जो ये काम है, और काम पाछै कर लिया कर घर का। ठीक है, आप जिस तरह कहोगे मैं न्यूए कर लूँगी। फिर मेरी एक बात मानोगे? हाँ, बता। आप माँ बाबू नै मना लो ना मेरी नौकरी खातर। नू है, मैं नौकरी लागी ना तो अपणे घर के हालात भी सुधर जांगे अर मैं जो इतनी पढ़ी लिखी हूँ वो भी जाया नहीं जागा। अरे यार, यो नौकरी आला तो पंगा है। माँ बाबू पुराणे ख्यालां के हैं, वे गाम की ज्यादा सुणेंगे, फलाणा नू कह था, ढिकड़ा नू कह था। फिर भी एक बार करके देख ल्यो बात, के बेरा मान ज्यां। ठीक सै, मैं करूँगा माँ बाबू तै बात। काकी। आ जा रे। राम राम काकी। राम राम भाई, राम राम। काका राम राम। राम राम भाई, राम राम। क्या लाई रे काकी? अरे, वो रोटी ल्याई थी भाई। के काकी, तू भी सारे दिन काम का लागी रहे। बहू आ रही है, वो आप कर लेगी। आराम करण की उम्र सै, आराम करो। अरे भाई कृष्ण, बहू कोन्या, म्हारै तो थाणेदार आ गया। अरे बहुत दिन में आया, चाल उड़ै बैठ के बात करांगे, आजा। वो कह्या करै ना, मिले धोखा में जमाई के कान पाट गए। अच्छा, इसी बन रही है। और? अरे भाई, तू म्हारी छोड़, तू बता, कई दिन में आया भाई? काका, मन्नै तो काम तो किमे कोनी, पर वा ए बात सै, कदे किते अर कदे किते, मेरे तो टूर ए कोनी सामने। हाँ रे, टूर पै हांड के घर बसै सै, घर का खर्चा कित तै आवै? ए मेरी भोली काकी, घर खर्चा चलावण खातर काम करण की जरूरत कोन्या। तो? एक बै इसा सिस्टम जमा द्यो, पूरी उम्र बैठे खाओ। इसा के सिस्टम जमा दिया भाई तन्नै? काका, मन्नै इसी कंपनी में पैसे ला राखे हैं, जो एक बार ला द्यो, 5 रुपये सैकड़ा ब्याज आता रहेगा। 5 रुपये सैकड़ा? बता, इसमें कोई घाटा सै के, सै कोई नुकसान? नहीं, नहीं कितना इतना तो। काका, थम पुराणे ख्यालां के आदमी सो, थाम शहर बाजार जाते कोन्या, थामने बाहर भीतर का ज्ञान कोन्या। कंपनियां का ज्ञान हो जब तो थामने बेरा पाटे। अरे किशन, कितने क रुपये आ जाए तेरे महीने में? काकी, पैसे आवण का के आगड़ा है, जितने फालतू लगावांगे उतना ही फालतू ब्याज आओगा। अरे तू न्यू कर बेटा, इसा काम तो म्हारा भी जमवा दे। ले काका, या भी कोई कहण की बात सै? मैं थारा बाळक सूं अर मैं थारे काम नहीं आऊंगा तो और किसके काम आऊंगा? ए बेटा किशन, और तो बात सारी ठीक सै तेरी, पर ये पैसे डूब तो ना जांगे? पहले भी इसी कंपनियां में लोग मरे हैं। तो न्यू बता, मैं थामने कदे काम करता देख्या हूँ के किते नौकरी करता देख्या हूँ? कित्ता है मेरे धोरे कमाई, या ए तो कमाई है मेरे धोरे। ना बढ़िया पहरूं हूँ, बढ़िया खाऊं हूँ, ठाठ तै रहूं हूँ। बेटा, या बात तो मैं तेरी काकी तै कहूँ था। मका भाई, यो छोरा है ना किशन, यो कुछ न कुछ बड्डा काम करे है। जब तक गाड़ी तै नीचे पां नहीं टेकता। काका, इन बातां का सबने ज्ञान कोन्या, ना तो सब कर लें। मन्ने थोड़ी सी जाणकारी है इस मामले में, यां तो मैं खा रहा हूँ बैठ्या बैठ्या। अरे किशन, फिर इसा काम तो म्हारा भी करवा दे, कदे म्हारा भी आ जाएगा 5 रुपये सैकड़ा का। थारे भी लगवा देवां काकी, मन्ने बता गोज ते देणे सैं के, कंपनी में लगाणे सैं, कंपनी ब्याज देवेगी। तो फिर एक काम कर बेटा, तू न्यू कर, 20,000 म्हारे भी ला। ओहो, कर दी ना काका, वा ए छोटी बात। 50,000 रुपये कम तै कम लगाणे पड़े हैं इस कंपनी में, और उसमें थारा ही फायदा सै, जितने फालतू लगाओगे उतना फालतू ब्याज आओगा। वो न्यू थी बेटा, पीसे तो धरे सैं, पर मैं न्यू सोचूं हूँ कि मैं थोड़े बहुत घर में भी रहने चाहिए। काका, घर में धरे धरया का के बणेगा? जितने फालतू पैसे लगाओगे, उस हिसाब तै 5 रुपया सैकड़ा ब्याज आता रहोगा। अच्छा, न्यू कर स्याणी, ल्या ठा के वे 50,000 रुपये। ठीक सै। हाँ। बेटा किशन, देखिए, ये म्हारे धोरे तो मुश्किल तै इकट्ठे हों। थोड़ा ध्यान राखिए किते गलत हाथां में ना पड़ जां पीसे। काका, तू कती टेंशन मत ना ले, तेरे पैसे जमा सुरक्षित हाथां में जावेंगे। ना, हमने के टेंशन है जब किशन बैठा। ले। गिण ले किशन। गिण राखे काकी, थारे पे विश्वास सै मन्ने। हाँ, तो बेटा हमने तेरे पे विश्वास है। ठीक सै, फिर चलूं काका मैं? हाँ, चल बेटा। चा तो पी लेंदा। ना ना काकी, फेर आगले गेड़ा पीऊंगा चा। ठीक सै, इब काल 5 रुपये सैकड़ा का ब्याज लेके आइए तो। ले, यो काम तो सही कर दिया। मैं न्यू कहूँ हूँ, गाम आळे कह्या तै न्यू करै, यो बहुत चालू आदमी है। चालू सै जिदे कंपनी में रपिये ला राखे हैं, ना अपणे बरगे भोळ्यां ने के बेरा। अच्छा, ना, या बात भी ठीक कह तू। तो 5 रुपये सैकड़े महीने में गदर दे गोज में। और? हाँ, ठीक हो गया यो। ठीक सही, काट ल्यूं रोटी। हाँ, काट ले, जा। गैरे लगवाऊं के? ना, मैं तो काट ल्यूंगी आपे। काट ले। बाबू। हाँ भाई। वो आप तै एक बात करनी थी। हाँ भाई, बोल। वो मैं न्यू कहूँ था। हाँ। मधु पढ़ी लिखी है, जै आप कहो तो नौकरी कर ले। हैं? के कहे तू? नौकरी? हमने शक्ल दिखाण के मत छोड़िए तू, हैं? इसा कर दिए, हम गाम में सिर ठा के नहीं लिकड़ जां किसे ने। अरे के थूकेगा यो गाम म्हारे मुंह पे? अक सारां के कमाणा खाणा बस की नहीं, बहू काढ दी, बहू की कमाई खा सै ये। अरे भागवान, आइए सुणिए एक बई की। बाबू, गाम तो न्यू ही कहण का बण्या है। अरे इसमें मन्ने के गलत कह दी? के बिजली पड़गी? माँ, मैं तो मधु की कहूँ था, नौकरी कर लेगी, घर में खर्चा आराम से गुजारा हो जाएगा। देखी की बात। तेरे ते ही कह दी ने, अक बहू ने नौकरी कोनी करणी, तेरे बाबू ने सारा इंतजाम कर दिया। इसा के इंतजाम कर दिया? अरे बैठे खावांगे सारे घर के। बैठे खावांगे? इसा के कर दिया बाबू थमने? काल तक तो मन्ने ए ताने दो थे कि नौकरी कर ले, नौकरी कर ले, उरे पार ना पड़े तेरी। आज नू कहो बैठे खावांगे। बेटे, हमने दे दिए किरसन ते पैसे, और किरसन 5 रुपये सैकड़े का ब्याज देगा, और वो महीने में ब्याज आओगा, उन्हें फेर ला देंगे, फेर ब्याज आओगा, फेर ला देंगे, और फेर ब्याज आओगा, उन्हें फेर ला देंगे। थोड़े दिन में रुपये रुपये। कृष्ण तै रुपये दे दिए? कितने रुपये दे दिए? अर वो इतना ब्याज कित तै देवेगा? वो तेरी ढाल अनपढ़ गुआर कोनी, उसने कंपनी में लाए हैं रुपये, अर कंपनी देगी ब्याज आपां ने। माँ, बाबू, फिर ये पीसे मिल तो जांगे आपां ने, कदे ना मिले? बेटा, मिल लेंगे। कृष्ण ने कही सै, चिंता मत करो, पैसे महीने के महीने आते रहेंगे थारे। अरे, उसने सारा ज्ञान सै। फिर तो बढ़िया काम है माँ यो, फिर तो अपने धोरै पीसे पीसे हो जाएंगे। और के? एक काम करिए, बहू ने कह दिए भी यो नौकरी आला ख्याल दिमाग तै काढ देगी। ठीक सै बाबू। हाँ। नौकरी करने की जरूरत है के ही वे, अपने धोरै तो पीसे आप आ जाएंगे। हाँ। और नहाओ धो, ऐश करो और घर का काम कर लिया करो। के बात हुई माँ बाबू तै? अरे तू नौकरी की चिंता छोड़ इब, एक नंबर का बढ़िया काम कर दिया माँ बाबू ने। क्यों, इसी के बात होगी? अरे माँ बाबू ने कृष्ण तै 50,000 रुपये दे दिए, 5 रुपये सैकड़ा के हिसाब तै, और किसे कंपनी कुंपनी में लगाए हैं रुपये। श्याणा, के कहण लाग रहे हो? इतना रिटर्न तो कोई भी कंपनी ना दे, चाहे कितनी बड़ी क्यों ना हो। ना यार, वो कृष्ण कमाण लाग रहा, यो ही तो काम करे है वो, वो कोई नौकरी थोड़ी करे है, और इससे तो पीसा कमावै है वो। देख लो श्याणा, जिस हिसाब की बात होण लाग रही है, मन्ने तो ये फ्रॉड ए लागे है। अरे ना यार, तू इतनी चिंता ना करे, माँ बाबू की बढ़िया जाणकारी है कृष्ण के साथ। देख लियो। अरे कोनी हुआ धोखा मन्ने। रहमान, रहमान, सोवै सै के? अरे भाई रामफल, आजा, बैठ। और क्यूकर आणा होया आज? भाई, गाम में नहीं था, बिजली आला यो थारा बिल दे गया, यो देण आया सूं। कै एक पैसे का सै यो? अरे मन्ने के बेरा भाई, देख ल्यो। अरे के देख ल्यां, हम भी तो तेरे ही जिसे सैं, वो छोरे तै दिखाणा पड़ेगा। बोड़िया ने दिखा ले ना, वा आच्छी पढ़ी लिखी सै। अच्छा, इब ये बिल भी हम बोड़िया तै दिखावांगे, हैं? छोरा पढ़्या लिख्या नहीं म्हारा, 10 क्लास पढ़ रहा सै। अरे बोड़िया ज्यादा पढ़ रही सै। अरे डट जा तू, बोड़िया ज्यादा पढ़ रही सै। मेरे घर का मन्ने देखणा सै, कौण पढ़ रहा सै अर कौण नहीं। तू चल, अपना काम देख। अच्छा। अरे जनक। हाँ बाबू। अरे भाई, देखिए, यो बिल आया है, कै पीसे का आ गया भाई? बाबू, यो तो 30,000 आ रहा है। 30,000? हाँ। अरे, इतना बिल क्यूकर आ गया भाई? म्हारे तै 300 रुपये आया करते। मैं के बताऊं बाबू, इसमें तो। उसने पूछ, उस बहू ने, सारा दिन पंखे चालै है, रात नू लट्टू जलै सै और 24 घंटे उसका फोन चार्ज लाग्या रहे। माँ, किसी बात करे है तू? लट्टू अर फोन चार्ज करण तै इतना बिल थोड़ी आवे है। यो आ गया रे, बिल कोनी खड्डा सै, एक ताहला नोट पड़ेंगे जब भरेगा। माँ, यो बिल तो भरणा पड़ेगा, बिजली आला आगे कोई चारा कोनी इब। अरे सुणे है के? हाँ। मधु। के कहो थे? यो देखा ना, 30,000 आ रहा है बिल। हाँ, यो तो 30,000 आ रहा है। तो वाए मैं कहूँ हूँ। जी, इतनी यूनिट तो है ना अपने मीटर में, जितने का बिल दिखा रखा है, यो गलत आ रहा है। हाँ, इब तू बतावेगी के ठीक आ रहा है और के गलत आ रहा है। वो इतना बड़ा महकमा बिजली का, वो आड़े गलत लिख के भेजेगा? बाबू, गलती तो किसे तै भी हो सके है, इसमें छोटे बड़े की के बात है, और डिपार्टमेंट तै गलती होगी। ये सब तेरी वजह तै होया सै। कूलर, पंखे, एक भी बटन बंद कोनी करे, सब एक में चालू छोड़े 24 घंटे। और फोन, फोन ने तो तू फंसाए रखे चार्जर का में। माँ, फिर इन सब चीजां तै इतना बिल आवैगा के? या तो आम सी बात है, सबके घर में चाले है ये चीज तो। हाँ बेटी, हमने भी बेरा सै, सबके घर में चाले है, पर सबके घर में टाइम टू टाइम चाले है, सारी हाण जलते ना रहते, समझ गई? हाँ, समझ गई बस। या अपने तै स्याणा किसे ने समझे कोनी, कोई इसते स्याणा उसके पीलिया का रोग है। माँ, कित की बात कित काढ़ के ल्यावे है? के इसने दिया है बिल काढ़ के? सरकार ने दिया है, बिजली विभाग ने काढ़्या है, और बिल तो भरना पड़ेगा। हाँ, भरना पड़ेगा तो भर दे फेर, रोकै कौन है? हाँ बेटे, ल्या, ल्या, कित तै ल्याओगा 30,000? ना जी, आपां बिल कोनी भरां, आपां बिजली विभाग में शिकायत दर्ज करांगे। इतना बिल तो आए कोनी सके जितना इसमें दिखा रखा है। हाँ, बिजली आला के खिलाफ शिकायत करवाइए तू। बिजली आला के खिलाफ कोई गया है आज ताई? और जो जा है ना, उके घर का मीटर पाड़ ले जा है। गई घर में अंधेरा करवा के मानिए। इसने आवे ये है पाड़ती वाड़े और सीख्या के यण, दो अक्षर के पढ़गी, सारा कुणबा ने मुट्ठी में लेण हो रही सै। पड़वा दे मीटर, चली जा, अब फिर सोए जाइए। हम तो अमरूद तले घाल लें खाट, तू पड़ी रहिए भीतर। देखूं कौन सा कूलर चलाओगी। बाबू, गलती तो किसे तै भी हो सके है, अर यो बिल मिसप्रिंट हो रहा है, इसे केस घणे आवे हैं जिसमें बिल थोड़ा होवे है लेकिन छप के घणा आ जाए है। माँ, क्यों जिदण लाग रही हो? सही कहा है मधु, एक बार देख कान में के जा सै, के बेरा गलती तै आ रहा हो। तू तो इससे कड़ बोली है, जब तै या बहू आई है ना, तू म्हारी तो सुणता ए कोन्या, हम तो हुए बैंडा हाँ। अपना चुपचाप जाके पैसे कटवा के यो बिल भर दिए, समझ गया? फालतू का दिमाग लाने की जरूरत ना है। सही कह सै, इसकी खातर तो या ए सै सब किमे, दो अक्षर के सीखी, सारा कुणबा ने आंगली में नचाण ने हो रही सै। माँ, के कहण लाग रही हो? सही कहूँ सूं मैं। ए बहू, कोई कुछ ना कहता, जाओ पैसे भर दिए बिल, जा कटवा लिए। ये छोरे के तो बेरा ना के पांख जामे, कती ना सुणता म्हारी तो। सुणन लाग रहा है बहू की, तेरी क्या खातर सुनेगा ये? हाँ भाई, कहते बेरा ना पांतड़े के मन के में आ गया। इसने बहू ए पढ़ावे सै, म्हारा काबू का ना आयो। या तो है, बता, न्यू कैसे? अक उड़े शिकायत कर दो। अरे शिकायत उनकी ना करे, वो तो पूरा महकमा सै, या म्हारी शिकायत हो जाएगी। मेरा तो 30,000 का नाम सुन के खोपरा पाटण लग गया। कित तै आवेंगे इतने रुपये? और वो उस धोरे भी बेराबारी कर ले, कृष्ण धोरे भी। उन्ने महीने पाछे की कही थी, इब 15 दिन होए नहीं है, बेराबारी कर ले। ठीक सै, बुड़के भरना ना बाचे। कर ले किमे पीसां का जुगाड़, बिल भरवावांगे। तू चल, अपना काम देख। हाँ, मैं तो काम में करने की रहेगी। मारेंगे भाई, बेरा ना के करेंगे ये। देखो जी, ये यूनिट हैं और ये यूनिट तो अपने मीटर में भी ना रही, तो जाके चेक कर लो। या बात तो तू सही कहे है। जब मैं कहूँ हूँ, एक एप्लीकेशन लागेगी, शिकायत कर दो। एप्लीकेशन मन्ने तो ना लिखणी आवे। वो तो मैं लिख दूंगी। ठीक सै तो मैं न्यू करूँ, कॉपी पेन ले आऊँ, लिख दे पे। ले आओ। जनक ने बताई कोनी आए पाछे बिल भर के आया, ना भर के आया, के करया? बेरा कोनी, तैयार हो गए तो दोनों जने इस तरह गए थे, जणु पावर हाउस ने पाड़ के आवेंगे। हम बे पावर हाउस ने पाड़ के आवेंगे। वे उड़े झगड़ा करण गए थे, बिल भरण गए थे। काका। देख, देख, वो आगे 5 रुपये सैकड़ा, हैं? आजा भाई कृष्ण, आजा, बैठ। राम राम काका। राम राम। और बता बेटा, राजी सै? राम राम भाई। जमा मौज में हूँ काका, बेरा है तने, आपां तो अपनी मस्ती में रहा करां। अरे कृष्ण, इब का तो बेटा घणे दिन में आया तू। काकी, तने तो बेरा है, मैं मूडी आदमी हूँ, जित ओड़ मूड हो जा, उड़े ना चाल पड़ूं हूँ। आज थारे धोरे आ गया। बेटा कृष्ण, बताऊं, 5 रुपये सैकड़े लेण का तो न्यारा ही स्वाद हो सै। म्हारे भी ल्याया होगा ना, ला दे। काका, थोड़ा छड़ा के खा ले। थारे पैसे जिस दिन तो दिए थे ना, उस दिन तो ही मिलेंगे। कंपनी का प्रोसीजर हो सै किमे। इब थमने के बताऊं प्रोसीजर का, थम ठहरे अनपढ़ आदमी। कागजी कार्रवाई में टेम लागे। कागज कार्रवाई हो सै, उसमें टेम लागे सै, उसमें एक महीना भी लाग जा, डेढ़ भी लाग जा, लेकिन थारे पैसे हमने दिए थे, उसे दिन तो मिलेंगे, 5 रुपये सैकड़े के हिसाब से। अरे कृष्ण, तेरे भी इतने दिन लगे थे कागज कार्रवाई होने में? मेरा तो आपका की एक महीना तो ऊपर टाइम लग गया था, लेकिन मन्ने हिसाब पूरा मिला था जिस दिन तो मन्ने दिए थे। अरे बेटा, फिर एक महीने तो ऊपर तो म्हारे भी हो गए। ओहो काका, बता तो दी, कागजी कार्रवाई में टेम लाग जा है, कदे सर्वर डाउन हो जा, कदे नेटवर्क कोन्या रहे, कई चीज हो है कंपनी में, बहुत बड़ी कंपनी है ना। अच्छा, यो सर्वर किसे का बालक बुलक आता होगा कंपनी में? के बेरा। वो थमने पैसे मिल जाएंगे थारे, थम क्यों टेंशन लियो, वा कंपनी की सरदर्दी है, थमने थारा हिसाब एक एक दिन का मिलेगा। अरे कृष्ण, मैं तो न्यू कहूँ थी, अक इतने वे पीसे नहीं आण लाग गए है, इतने म्हारा जनक ने लगवा दे किते। जनक नै मैं आज लगवा द्यूं। हमने पहले कदे जिक्रा ए ना करया, ना मैं यो काम तो करवा ए देता थारा। अड़ै बता ठाली पड़्या के करेगा जनक? उड़ै जागा, एसी में बैठेगा, महीना आले दिन तनखा ल्यावैगा। और के चाहिए बता? हाँ बेटा, यो काम तो तू करवाए दे। जै यो छोटी मोटी नौकरी लाग गया ना, तो इकी बहू की नजरां में इज्जत हो जाएगी। वा इनके में मानती ए कोन्या। और के, सही कह सै, कित्ते लगवा दे, म्हारा जनक नै लगवा दे भाई। देख, न्यू कह सै कित्ते लगवा दे। काकी, छोटी मोटी नौकरी ना, सीधा मैनेजर लगाऊंगा, मैनेजर। नीचे 15-20 बंदे काम करेंगे उसके, और बढ़िया आली तनख्वाह लेवेगा। कितनी बेटा? 80,000 रुपये होगी शुरुआत की तनख्वाह। 80? 80,000? काका, तू तो 80,000 नै न्यू मान रहा, जणु तो 80 लाख हों। 80,000 तो मेरा महीने का खर्चा हो गया है। बेटा, तेरी बात तो अलग सै, पर म्हारै यो छोरा जनक किमे पढ़ तो ना रहा ना घणा। काका, पढ़ाई लिखाई कोई जरूरी कोन्या। कितना पढ़ रहा है? 10वीं पास है। बस, पढ़ना जाणै है ना? हाँ। बस तो और के चाहिए? बस थोड़ा सा कष्ट करना पड़ेगा तन्नै। के? 1 लाख रुपया जुगाड़ करना पड़ेगा, नौकरी हाजिर। 1 लाख? तो तनख्वाह भी तो कितनी है। फिर कृष्ण, एक काम कर दे ना, तू कर दे, तेरे धोरै तो रुपया आवे है बथेरे, हम दे देंगे, फिर म्हारे ले आओगे जब काट लिए। देख काकी, रुपया तो मेरे धोरै बथेरा आवे सै, पर मन्नै तो रुपया फैला राख्या, अपना बिजनेस में ला राख्या है, मैं के घरां धर के राखूं पीसे नै? ए स्याणा, एक काम तो कर ले, जनक नै पूछ तो ले, फिर किते गूठा गाठा टेक के ल्या देंगे, रुपये तो ले ल्या के देंगे। हाँ, या भी ठीक कह सै। अरे जनक, ओ जनक, अरे कित बड़ गया? के मेरा भीतर ही बढ़िया रहा। हाँ बाबू। काम की बात हो जी, बाहर भी तू निकल बेटा, आया। तन्नै आवाज मारे, सुन लिया कर। सुन गई थी बाबू, आऊं था मैं। सुन गई थी तो बोले क्यों था तू? नीचे न बैठ। यो कृष्ण लगवावे है नौकरी। मधु नै के? हाँ, मधु नै अड़ा दे तू तो आगे। तू ना करिए किमे। अरे तेरी बात करी सै हमने। अरे तन्नै नौकरी करनी सै तो बता भाई, मैं आगे बात बढ़ाऊं। कर लूंगा बाबू नौकरी तो, पर लगवाओ किस में है? अरे एक कंपनी है और उसका सीईओ मेरा जान पहचान का है, तो मैनेजर की पोस्ट सै, बढ़िया तनख्वाह सै। फिर भाई इतना मैं पढ़ेड़ा तो कोनी कृष्ण, मैनेजर की नौकरी सीधी। अरे तू तेरा काम करे ना, वो बाकी का मेरा काम सै, मैं आप कर दूंगा। जी, कौन सी कंपनी में लगवाओ हो? जीएमपीके प्राइवेट लिमिटेड है, बहुत बड़ी कंपनी है। इतनी बड़ी कंपनी में और इतनी कम एजुकेशन में इतनी बड़ी पोस्ट तो कोनी मिले, उस खातर तो पूरी क्वालिफिकेशन की जरूरत होया करे। ए तू भीतर जा, तन्नै के बेरा के क्वालिफिकेशन हो सै, दो कागज पढ़ लिए, बस अपना चौधर करण लागी। जी, आपनै ना बेरा कंपनियां में क्यूकर नौकरी मिल्या करे, सिफारिश भी कोई चीज होती होगी। मेरा सर्कल बहुत बड्डा है, मैं तो काका नौकरी लगवा दूं। अरे बोल काका। ना बेटा, मन्नै ना लागना, तू बस जनक नै नौकरी लगवा दे। मान लिया आपका सर्कल बहुत बड़ा है, लेकिन सिफारिश के साथ साथ पढ़ाई भी बहुत जरूरी है। अरे पढ़ाई लिखाई करके तो चपड़ासी लाग रहे सैं, तू अपने घर का काम कर ले, यो ए ठीक सै बस। ए बहू, तेरे तै न्यू कही थी भीतर जा, जा, तू भीतर जा, आराम तै जा। ना, या कोनी जावे, तो म्हारा सिर पै खड़ी रहेगी। बीच में बोलेगी तर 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 तर। कोई बात ना बेटा, बालक सै। हाँ, तो फिर के करना पड़ेगा बेटा, तू इसने कद भेजू तेरी गेल? यो तो न्यू समझ ले काका, नौकरी लाग गया, लेकिन एक काम करना पड़ेगा आपने। हाँ, हाँ, बोल बेटा, बोल। 1 लाख रुपया जुगाड़ करना पड़ेगा, वे दूंगा जिद्दे तू यो नौकरी लागेगा। 1 लाख? तो तनख्वाह भी तो कितनी सै काका, या भी तो सोच, 1 लाख तो एक महीने में पूरे। फिर भी एकदम आवेंगे, रात रात का टेम दे हमने। टेम सै थारे धोरै, एक दिन ल्यो, दो दिन ल्यो, थारे धोरै जो पीसे जुगाड़ हो जा, जे मन्नै बता दियो, बस। तो बेटा, कह दे ना, हाँ, भर दे, करवा ल्या आऊँ पीसे किसे न किसे के। छोरे की नौकरी की बात सै, अर 1 लाख रुपये मैं तन्नै काल दे दूंगा। बस तो नौकरी की टेंशन छोड़ द्यो, न्यू समझ ल्यो नौकरी लाग गया जनक। ठीक सै बेटा, मैं तन्नै काल दे दूंगा 1 लाख रुपये। ठीक सै, फिर मेरे धोरै फोन कर दिए, चाहे बेरा भेज दिए किसे का हाथ। ना, तू कल आ जाइए, कोई जरूरत नहीं फोन फान की, मैं कर दूंगा जुगाड़। तू कल आ जा। तो तड़कै आऊंगा फिर, हैं? हाँ, कल आ जा तू। ठीक है काका, राम राम। राम राम। देख्या, कितना भला चाहवै सै अपणा यो। अर वा बहू बीच में फासरे ठोकेगी। कोई ना माँ, यो आपां नै नौकरी मिल जाए तो बढ़िया है काम है तो। और के, तड़के जागा मेरा बेटा नहा धो के ड्यूटी पे। एक बात सोची तुमने, या बहू बीच में इतनी चढ़ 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 करे थी, या चाहती ए नहीं तू नौकरी लागे। बाबू, ये लगवा देगा के नौकरी? अरे लागेगा क्यों ना, इब तमने पीसे की भी हाँ भर ली। फिर तो बाबू एकदम सही काम हो जाएगा। अरे हाँ। सही काम तो जब होगा ना, जब तेरी बहू लागण देगी। वा तन्नै देख के राजी कोनी, वा तो न्यू सोचै तेरी गुलामी करे जाइयो। अरे कुछ ना बेटे। अरे ठीक सै, तू आराम कर इब, तेरे बाबू नै अपणा काम करण दे, पीसां का इंतजाम करेगा। ठीक सै बेटा, 80,000 रुपये तनख्वाह सै, एक महीने में उतर जाएंगे। जा, तू चिंता मत कर, समझ ले तू लाग गया नौकरी। ठीक सै। हाँ, सही हो गया यो। सही तो जब होगा ना, पीसे ल्या के दे। हाँ, मैं जाऊँ हूँ, रुपया का जुगाड़ करके ले आऊँ। और ठीक सै, छोरा नौकरी लाग जाएगा और म्हारा ब्याज आया करेगा म्हारे पीसां का, सारे काम सही हो जाएंगे। या बहू न्यू रह जाएगी बरड़ांदी, इसकी पढ़ाई के काम आवेगी? ले, यो काम मोड़ बन जाए। अरे आजा, आजा कृष्ण, बैठ बेटा। राम राम काका। राम राम बेटा, राम राम। राम राम काका। ल्यो, थामनै मैं बुलाया था आज, अरे मैं तो आ गया टाइम पर। तो म्हारे कहड़े तै भी तैयारी पक्की सै। अरे जनक, अरे बेटा, वे पैसे लेके आइए। आया। आजा, लिया पैसे। हाँ। बाबू, आज तक मैंने आपकी सारी बात मानी है, आज आप मेरी सुनो। ए बहू, बात सुन ले, जब शुभ काम हो ना, जब तू बीच में जरूर बड़ेगी। तू इसे दो अक्षर पढ़गी और तू हर तरियां अपनी शिक्षा नै आगे अड़ावै। बाबू, जिस कंपनी में लगवाण की बात करे है ना, उस नाम की कोई भी कंपनी रजिस्टर्ड कोनी। आप तो चेक कर लो। ए बहू, तू अपणे ज्ञान नै अपणे धोरै राख, घणी शिक्षा देण की कोशिश मत करै। या के चुप रहेगी, या तो आगे रहेगी फासर ठोकण नै। आप बता दो जी, रजिस्टर्ड है तो मन्नै दिखा दो। रजिस्टर्ड का के सै, हम जाणां हां खूब आच्छी ढाल तै कंपनी नै। म्हारी तो उठा बैठ रही, उसके मालिक तै जाण पहचान रही। ले, और क्या चाहिए? ठीक है, ना मानो मेरी बात, लेकिन जो ये 50,000 रुपये लेके गए थे, उसकी तो कोई रसीद होगी, म्हारे धोरै भी तो प्रूफ होना चाहिए। भाई कृष्ण, या बात तो बहुत ठीक है, रसीद तो म्हारे धोरै भी होणी चाहिए। सही कह है। रसीद का के करोगे काका? मैं रह्या यार गारंटर, मैं थारे धोरै बैठ्या। अरे भाई, तू तो बैठ्या 2 महीने तै है, पर म्हारे तो एक भी पीसा ना आया। जब तो न्यू कहा था 20 दिन में आण लाग जाएंगे पीसे। काकी, सारे पैसे आ जाएंगे, एक एक रुपये का हिसाब मिलेगा। अर बढ़िया सै, कट्ठे पैसे आवैंगे तो किते काम आ जाएंगे। आप है ना या चालबाजी किते और दिखाइयो, चुपचाप लेन म्हारे रुपये दे दो, ना पुलिस में कंप्लेन करूंगी। दियो आपका फोन। ना, ना जी, पुलिस नै क्यों फोन करो हो? मिल बैठ के बात कर रहे हैं ना। अरे के बात कृष्ण, अरे पुलिस का नाम लेते तू तो कांप गया सारा। म्हारी गेल्यां के मैं जालसाजी कर दी के? ये मरवावैगी पुलिस धोरै फोन करके। इसतै अच्छा तो इनके पैसे उल्टे दे द्यूं हूँ, ना तो सारा काम उल्टा पड़ जाएगा। बाबू, इसने तो सदा ए लोगां गेल गेम खेली है, और आज इस्से की गेम इस्से पै उल्टी पड़गी। यो तो न्यू सोचै है, भोळा कुणबा है, बणा बेवकूफ। भाई कृष्ण, बहू सही कह सै, बहुत हो लिया लुका छिपी का खेल, म्हारे रुपये दे दे। ना हम पुलिस धोरै फोन करांगे। हाँ। कर दे ना फोन। ना, ना काकी, पुलिस धोरै फोन ना करो, मैं रुपये दे दूंगा थारे। दे। हाँ, तो दे फिर। कित भागेगा? हाँ, द्यूं हूँ, द्यूं। हाँ, दे। पकड़िए, अरे वो 5% का 2 महीने के दे। दे, साइड दे ही। रुक दे। नहीं सुनती। दे। रुक। और आगे करेगा किसी के लिए ऐसा काम? देख्या बाबू, अपणा कितना फायदा करवा दिया मधु नै। आपां तो इसनै वही समझ्या करते। अर वो बिल था ना, वो मानसिक फैक्ट्री आळा का था। हमनै तो बिजली विभाग में जाके पता करया, सब बेरा पाट्या। ना आपां नै वे 30,000 और भरणे पड़ते। ठीक है बेटा, पढ़ी लिखी बहू थी तो नुकसान होण तै बच गए, अर के थोड़े बच गए। लाख रुपये तेरा बाबू ल्या के धर रहा था, 50,000 ये, और केरा कितने एक जुड़ रहे म्हारे पै तो। ठीक कह सै स्याणी, आज बेरा लग गया, पढ़ाई लिखाई कितनी जरूरी सै। हरेक इंसान नै पढ़ा लिखा जरूर होणा चाहिए। अरे मान। हाँ भाई। अरे भाई, वो बिल उल्टा दे, वो मैं तन्नै गलती ती दे गया, वो मान सिंह फैक्ट्री आले का था। अरे भाई, तन्नै तो म्हारा कर दिया था काम, वो तो शुक्र सै म्हारी बहू पढ़ी लिखी है, हम बच गए, अर उका वो हमनै पहुंचा दिया। अरे भाई, मैं उस दिन भी कही थी, अक बहू नै दिखा ले, पढ़ी लिखी सै, पर तू मान्या तो कोनी। अरे भाई, आगे तै जै किसे के बिल दे के आवे, तो पहले किसे धोरै पढ़वा लिखवा लिए, अर इब चाल अपने घर नै जा।